اے شہید مرد میدان وفا تجھ پر سلام، تجھ پر لاکھوں رحمتیں لا انتہا تجھ پر سلام۔ ہند کی قسمت میں رسوائی کا سامان تھا، ورنہ تو ہی عید آزادی کا ایک عنوان تھا، ورنہ تو ہی عید آزادی کا ایک عنوان تھا۔ اپنے ہاتھوں خود تجھے اہل وطن نے کھو دیا، اپنے ہاتھوں خود تجھے اہل وطن نے کھو دیا، آہ کیسا باغباں شام چمن نے کھو دیا۔ ہندوستان گاندھی جی نے لکھا ہے ٹیپو ہندو مسلم اتحاد کا مجسمہ تھا۔ کون کا؟ فادر آف دی نیشن گاندھی جی ان کے کردار سے متاثر ہو کر، ان کی تاریخ سے متاثر ہو کر لکھتے ہیں کہ ٹیپو ہندو مسلم اتحاد کا مجسمہ تھا۔ جو سچائی ہے، جو حقیقت ہے، ایک سیکولر بادشاہ پر نان سیکولر کمیونل بتا کر اسکولوں کے نصاب سے ان کے سبق کو ہٹایا گیا، یہ ظلم اور ناانصافی ہے۔ جناب عبدالحمید صاحب کے لیے ابھی میں نے بنایا ہے، یہ ہے یہ علم و فن کی شہدائی، ان کے افکار میں ہے گہرائی، ان کے افکار میں ہے گہرائی، عشق اردو زبان سے کرتے ہیں، عشق اردو زبان سے کرتے ہیں، اسی لیے انہیں اردو کا حمید کہتے ہیں۔ السلام علیکم دوستو، آپ دیکھ رہے ہیں سلام بنگلور۔ انجمن ترقی اردو کے زیر اہتمام ایک تہنیتی اجلاس کمبل پوش اردو اسکول شیواجی نگر بنگلور میں منعقد ہوا۔ اس موقع پر ان طلباء کی عزت افزائی کی گئی جنہوں نے SLC اور PUC امتحانات میں اردو زبان میں 90% سے زیادہ نمرات حاصل کیے۔ اس موقع پر ریاست کرناٹک کے 3 ہونہار مسلم طلباء کو خصوصی طور پر سراہا گیا۔ اس موقع پر ریاست کرناٹک کے 3 ہونہار مسلم طلباء کو خصوصی طور پر سراہا گیا۔ شگفتہ انجم محمد عادل عقیل احمد، جنہوں نے ریاست بھر میں 625 نمرات حاصل کر کے ایک نمایاں ریکارڈ قائم کیا۔ مہمان خصوصی کے طور پر کانگریس کے بنگلور سینٹرل کے امیدوار منصور علی خان موجود رہے۔ صدارت جناب محمد عبید اللہ شریف، انجمن ترقی اردو مدیر اعلیٰ پاسبان نے فرمائی۔ اس کے علاوہ سید اشرف، جناب اعجاز علی جوہری، مبین منور، محترمہ شائستہ، محترمہ فریدہ رحمۃ اللہ علی، جناب عابد اطہری اور میر احمد جامی اور عزم اکیڈمی کے صدر آر عبدالحمید اس موقع پر موجود رہے۔ جناب منصور علی خان صاحب کے ہاتھوں عزم اکیڈمی کے ذمہ دار جناب آر عبدالحمید صاحب کی کتاب ٹیپو سلطان رحمۃ اللہ علیہ کی زندگی تاریخ کے آئینے میں اس کتاب کا اجرا عمل میں آیا۔ اس سے پہلے کتاب کے بارے میں اور مصنف ڈاکٹر آر عبدالحمید صاحب کے بارے میں سبیحہ زبیر عباس خان کالج کی پرنسپل اور HOD نے خوبصورت انداز میں اظہار خیالات پیش کیے۔ میڈیا سے گفتگو کرتے ہوئے عزم اکیڈمی کے صدر جناب آر عبدالحمید نے ٹیپو سلطان شہید رحمۃ اللہ علیہ کی زندگی تاریخ کے آئینے میں کتاب کے بارے میں تفصیلات فراہم کی ہیں۔ صاحب، عبادتوں کی طرح میں یہ کام کرتی ہوں، عبادتوں کی طرح میں یہ کام کرتی ہوں، میرا اصول ہے پہلے سلام کرتی ہوں۔ السلام علیکم، آداب تسلیم، and very happy morning for the all present here۔ صدر محفل جناب عبید اللہ شریف صاحب، مہمان خصوصی جناب منصور علی خان صاحب، جو راجیہ سبھا کے ممبر ہوتے ہوتے رہ گئے دھوکہ بازی کی وجہ سے، لوک سبھا کے بہرحال شہنشین پر تشریف فرما تمام معزز مہمانان، عزیز طالبات، معزز اساتذہ، محترم والدین، مجھ ناچیز پہ ذمہ داری سونپی گئی آتے ہی کہ میں جو ہے ڈاکٹر آر عبدالحمید صاحب کی کتاب ٹیپو سلطان شہید کے بارے میں کچھ کہوں، لیکن اس سے پہلے میں جناب آر عبدالحمید صاحب کے بارے میں کچھ کہنا چاہوں گی شاید۔ تو بہرحال جو اشعار میں کہنا چاہ رہی تھی عبدالحمید صاحب کے بارے میں، وہ جناب مبین منور صاحب نے پہلے کہہ دی، اور انہوں نے جناب عبید اللہ شریف صاحب کے بھی کہی کہ جذب احساس کی خوشبو کے لیے زندہ ہے، جذب احساس کی
मैं इस पर कहूँगी, जज्बा एहसास ये खुशबू के लिए जिंदा है, दिल में जलते हुए जुगनू के लिए जिंदा है। जाने किस चीज़ के लिए लोग यहाँ जीते हैं, जाने किस चीज़ के लिए लोग यहाँ जीते हैं, ये जो जिंदा है वो उर्दू के लिए जिंदा है। ये एहसास मुबीन मुनव्वर साहब को उबैदुल्लाह शरीफ साहब ने कह दिए। मेरे जहन में ये बात आई थी। अब मुझे दूसरे शेर जो है जनाब आज अब्दुल हमीद साहब के लिए जहन में तैयार करने लगी कि है ये इल्म फन की शहदाई। जनाब अब्दुल हमीद साहब के लिए अभी मैंने बनाया है ये इल्म फन की शहदाई, इनके अफकार में है गहराई, इनके अफकार में है गहराई। इश्क उर्दू ज़बान से करते हैं, इश्क उर्दू ज़बान से करते हैं, इसीलिए उन्हें उर्दू का हमीद कहते हैं। तो ये हमीद साहब के बारे में और ना कुछ कहते हुए बस इतना कहूँगी कि लोग अक्सर रिटायरमेंट के बाद अपना वक्त, खाली वक्त जो है या तो दोस्त अहबाब से गपशप लड़ाने में गुजारते हैं, या तो फिर टीवी देखते हैं, या तो फिर अपना वक्त ज़ाया करते हैं। लेकिन जनाब आज अब्दुल हमीद साहब ने उर्दू के लिए एक बहुत अच्छा काम करने का सोचा, और उन्होंने उर्दू के उन तमाम अहम शख्सियात को के कारनामों की किताबों को जो है शाये करने के बारे में सोचा, और ये बहुत ही काबिल कद्र काम है और बहुत ही अहम जिम्मेदारी है। अब तक के आपकी कई किताबें शाये हो चुकी हैं, और आज इस किताब का इजरा होने जा रहा है। इसका नाम है टीपू सुल्तान शहीद। टीपू सुल्तान के बारे में तो आप सबने सुना होगा। टिपू सुल्तान को शेर मैसूर भी कहते हैं, और आपका एक कौल बहुत ही ज़्यादा मशहूर है कि शेर की एक दिन की ज़िंदगी से गीदड़ की 100 साल ज़िंदगी से बेहतर है। शेर की एक दिन की ज़िंदगी गीदड़ की 100 साल ज़िंदगी से बेहतर है। अल्लामा इकबाल ने टिपू सुल्तान के वसीयत के बारे में बहुत ही बेहतरीन अशार कहे थे। तू रह नवर्द शौक़ है मंजिल न कर कबूल, तू रह नवर्दी शौक़ है मंजिल न कर कबूल, लैला भी हम नशी हो तो महमिल न कर कबूल, ऐ जुए अब बढ़ के हो दरियाए तुम तो तेज़। ये मुझे अभी जो है लिखना पड़ा, क्योंकि आते के साथ ही मुझे ये जिम्मेदारी सौंपी गई थी। तू ऐ जुए अब बढ़ के हो दरियाए तुम तो तेज़, साहिल तुझे अता हो तो साहिल न कर कबूल। ये अल्लामा इकबाल के वो अशार हैं जो उन्होंने हज़रत टीपू सुल्तान शहीद की वसीयत के बारे में लिखे थे। तो अब आते हैं, मैं ज़्यादा इसके बारे में नहीं कहना चाहूँगी, क्योंकि जनाब आज अब्दुल हमीद साहब ने टीपू सुल्तान की इस किताब के बारे में सब कुछ लिख दिया है, और बहुत से लोगों ने इस किताब के बारे में तबसरा किया है, बहुत ज़्यादा तारीफ़ की है। तो अब इसके रस्म इजरा की तरफ चलते हैं। जनाब मंसूर अली खान साहब से गुजारिश करते हैं कि इस किताब की इजरा करें। फरमाइए सर, 16 अगस्त को आपकी एक किताब टिप्पू सुल्तान शहीद रहमतुल्लाह अलैह की ज़िंदगी तारीख़ के आईने में किताब का इजरा अमल में आया, क्या तफसीलात हैं? इस वक्त हम अज़मा अकेडमी पहुँचे हैं इस किताब के बारे में जानने के लिए। सबसे पहले मैं अंजुमन तरक्की उर्दू के ज़िम्मेदारों का, खुसूसन सदर मोहम्मद उबैदुल्लाह शरीफ साहब, नायब सदर अशरफ साहब और जनरल सेक्रेटरी मुबीन मुनव्वर साहब, ख़ाज़न शफ़ीक़ आबिदी और तमाम अरकान को मुबारकबाद पेश करता हूँ कि एक शानदार प्रोग्राम बच्चों की हौसला अफजाई के लिए, तलबा की हौसला अफजाई के लिए इनक़ाद किया गया। गोल्ड मेडल दिए गए, सर्टिफिकेट्स बांटे गए, बैग्स दिए गए और नक़द इनामात भी दिए गए। और उन तलबा को जो 3 तलबा जो 625 नंबर लाकर हैं, उनकी तफसीलात आपने अभी कहा है, उनको भी, उनके वालिदैन को और उनको मुबारकबाद पेश करता हूँ। वाकई ये हमारे तमाम रियासत के तलबा के लिए एक रोल मॉडल हैं। और दूसरे तलबा जो उर्दू ज़ुबान में 100 को 100 नंबर लाए हैं, 90% से ज़ायद लाए हैं, उन्हें भी 2000-1000 रुपये, और उन 625 तलबा को 5000 रुपये दिए गए हैं। वाकई ऐसा एक शानदार प्रोग्राम
بہت ہی کم دیکھنے کو ملتا ہے. واقعی انجمن ترقی اردو کی یہ کامیاب صحیح قابل تخلید، قابل ستائش اور لائق مبارکباد ہے. میں دل کی گہرائیوں سے پھر ایک مرتبہ صدر، سیکریٹری، خازن، نائب صدر اور تمام اراکین کو دل کی اتاہ گہرائیوں سے میں مبارکباد پیش کرتا ہوں. اس محفل میں مجھے بھی بلایا گیا تھا اور میری ایما پر ٹیپو سلطان شہید رحمۃ اللہ علیہ کی کتاب، میری خواہش تھی کہ ہمارے اسلاف کے کارنامے اور زندگیاں ہماری نئی نسل تک پہنچیں. اب یہاں ایک دم 100% اردو میں مارکس لانے والے طلبہ، ہونہار طلبہ کی موجودگی اور میری کتاب ان تک پہنچنا ایک بہت غنیمت تھا، موقع تھا. میں اس موقع کو غنیمت جان کر میں عبید اللہ شریف صاحب سے استدعا کی تھی کہ اس کتاب کا اجرا کریں اور ان بچوں کو بانٹیں. ان کو تقسیم کرنا چاہتا ہوں میں عزم اکیڈمی کی جانب سے. تو انہوں نے اجازت دی. الحمدللہ جوان سال قائد منصور علی خان صاحب جو بنگلور سینٹرل سے MP کو کھڑے تھے، سازش کے تحت ناکام ہوئے، لیکن پھر بھی وہ MP ہی مانے جائیں گے ایسا لگتا ہے. ان کی اردو کی جو انہوں نے جو میڈیا سے بات کی ہے اردو کے سلسلے میں، اس سے میں بہت متاثر ہوں. انہیں مبارکباد پیش کرتا ہوں. ان کے ایسے ایک اردو کے محبت سے رکھنے والے ایک نوجوان سے میری کتاب کا اجرا ہوا. میں واقعی ان کا بھی میں شکر گزار ہوں کہ میری اس محفل میں، بچوں کی اس محفل میں انہوں نے میری کتاب کا اجرا کیا. تہنیتی اجلاس کے مہمانوں میں محترمہ شائستہ یوسف صاحبہ، محترمہ فریدہ رحمۃ اللہ صاحبہ اور تمام خواتین اساتذہ، خصوصاً ہدا اسکول کے اساتذہ، جن اسکول میں کافی طلبہ اردو زبان 100% مارکس لائے ہیں، انہیں دلی مبارکباد پیش کرتا ہوں. اس سے پہلے کہ میری کتاب کا اجرا ہوا، عباس خان کالج کی وائس پرنسپل اور شعبہ اردو کی صدر سبیحہ زبیر صاحبہ نے میرے بارے میں اور ٹیپو سلطان شہید رحمۃ اللہ علیہ کی کتاب کے بارے میں بڑی خوبصورتی سے اظہار خیال کیا ہے. ان کا بھی میں مشکور ہوں. جی فرمائیے سر، جو کل آپ کی کتاب کا اجرا ہوا، آج فرقہ پرست تنظیمیں کہیں نہ کہیں ٹیپو سلطان رحمۃ اللہ علیہ کو نشانہ بنا رہے ہیں. اس موقع پر کتاب لانے کی خاص وجہ کیا ہے اور کیا کتاب میں تفصیلات ہیں سر؟ جو سچائی ہے، جو حقیقت ہے، ایک سیکولر بادشاہ پر نان سیکولر کمیونل بتا کر اسکولوں کے نصاب سے ان کے سبق کو ہٹایا گیا، یہ ظلم اور ناانصافی ہے. فتح علی ٹیپو ایک رعایا پرور بادشاہ تھے جس نے رعایا کی خوشحالی کی خاطر انگریزوں سے لڑائی کی تیسری جنگ جو 1790 اور 92 میں ہوئی، سلطان ٹیپو معاملہ فہم، موقع شناس اور رحم دل بادشاہ نے مصلحت وقت اور موقع و محل کی نزاکت کو مد نظر رکھتے ہوئے صلح کی دعوت کو قبول کر لی اور لارڈ کارنوالیس نے اس کے بدلے میں 30 لاکھ روپے وصول کیے اور ٹیپو سلطان نے اپنے 2 جگر پاروں کو شہزادہ معین الدین 8 سال اور عبد الخالق 10 سال بطور یرغمال انگریزوں کے حوالے کیا. ایک ایسا بادشاہ جس کی مثال ساری دنیا کی بادشاہات میں نہیں ملتی کہ اپنی رعایا کی فلاح و بہبودی کی خاطر اپنے بچوں کو رہن رکھا ہو. شاید ہی کہیں ایسی مثال کہ اپنے بچوں کو رہن رکھا ہو نہیں ملتی. اس کتاب میں اس کو لایا ہوں. اور دوسرا، کلاسی پڑلم کا جو محل ہے، لکڑی کا محل، اسے کیا سمر پیلیس بولتے ہیں ٹیپو سلطان کا، ہماری آنکھوں کے سامنے ہے. ایک بادشاہ جس کا دور اقتدار ہو، وہ اپنے آرام کی خاطر ایک محل بناتا ہے اور اس کے قرب میں اس کی دیوار سے لگ کر ایک مندر ہوتی ہے. آپ ہی کہیے، اگر وہ کمیونل ہوتا، اگر وہ نان سیکولر ہوتا، کیا وہ مندر قائم رہ سکتی تھی؟ کیا وہاں پوجا پاٹ چل سکتا تھا؟ یہ زندہ مثال ہے. آج بھی پوجا پاٹ چل رہا ہے، وہاں پر مندر موجود ہے اور اس کے آرام گاہ سمر پیلیس کے پاس لگ کر ہے. یہ زندہ مثال ہے کہ وہ ایک سیکولر بادشاہ تھا.
हिंदुओं और मुसलमानों को एक नजर से देखता था। जैसा आपने कहा, आपने सवाल किया, आजकल सुल्तान की मजहबी पॉलिसी पर काफी कीचड़ उछाला जा रहा है। इन्हें हिंदू मखालिफ बनाकर पेश करने की कोशिशें हो रही हैं, जबकि असल हकीकत कुछ और है। टीपू सुल्तान ने हमेशा तमाम मजाहिब के मानने वालों के साथ रवादारी और फयाजी का सलूक किया। वो हमेशा सेक्युलर रहे। खुद बाबाए हिंदुस्तान गांधी जी ने लिखा है, टीपू हिंदू मुस्लिम इत्तेहाद का मुजस्सिमा था। कौन का? फादर ऑफ द नेशन गांधी जी उनके किरदार से मुतासिर होकर, उनकी तारीख से मुतासिर होकर लिखते हैं कि टीपू हिंदू मुस्लिम इत्तेहाद का मुजस्सिमा था। इससे और हमें और क्या चाहिए? मंदिरों और उनके पुजारियों का इंतहाई एहतराम था। टीपू सुल्तान शहीद के दिल में हिंदू मंदिरों और उनके पुजारियों का बहुत एहतराम था। मराठा लुटेरों ने खुदा सल्तनत खुदाबाद पर जब हमला किया तो एक मंदिर के पुजारी, जो श्रृंगेरी मठ के पुजारी शंकर गुरु आचार्य, अपनी जान बचाने के लिए मुल्का शहर कारकड़ा को भाग गए थे। वहां से उन्होंने मंदिर की बेहुरमती की तफसीलात बताते हुए टीपू सुल्तान शहीद रहमतुल्लाह अलैह को एक खत लिखा और कुछ माली इमदाद भी तलब की। जवाब में टीपू ने जो खत लिखा है वो 1916 ईस्वी में मैसूर के महकमा आसार कदीमा डायरेक्टोरेट राव बहादुर नरसिम्हाचार्य को श्रृंगेरी के मंदिर के अहाते में मिला था। इस खास खत में टीपू सुल्तान ने अपना नाम गुरुजी के नाम के नीचे कन्वेंशन में लिखा था। उन्होंने इंतहाई अदब और एहतराम के साथ मुअक्खर जिक्र को मुखातिब किया था। यह इंकसारी और एहतराम साबित करता है कि सुल्तान हिंदू स्वामियों का कितना एहतराम करते थे। खत के मंदरजात झैल हैं। उस खत को मैंने अपनी किताब में लाया है। लिखते हैं टीपू सुल्तान शहीद रहमतुल्लाह अलैह, वो लोग जो मुक़द्दस मकामात की तौहीन करते हैं और उनकी बेहुरमती करते हैं, उनका अंजाम इसी दुनिया में होगा। और उनकी बेहुरमती करते हैं, उनका अंजाम इसी दुनिया में होगा। एक शायर लिखता है, लोग खुशी से गुनाह करते हैं, फिर भी रोते हुए चेहरे के साथ नताइज का सामना करते हैं। मंदिरों के पुजारियों से बदतमीजी करते हुए कोई अपनी जात की तबाही की दावत देता है। जो बेजुमीर अनासिर हमारी सल्तनत में घुसकर हमारे लोगों को तंग कर रहे हैं, उनसे सख्ती के साथ निपटा जाएगा। आपकी शख्सियत शानदार है, हैरत अंगीज है। हमारे सल्तनत के फलाह व बहबूद के लिए दुआ कीजिए। यहीं से अवाम के दुश्मनों का खातिमा होगा। आपको अपनी ज़रूरत के मुताबिक हमारे ज़ेर कंट्रोल इलाके से जो कुछ चाहिए हासिल करने का पूरा हक हासिल है। यह खत मैंने अपनी किताब में लाया है। यह है श्रृंगेरी मठ। सुल्तान के हमदर्दाना रवैये से बेहद मुतासिर होकर शंकराचार्य ने सुल्तान को शुक्रिया के तौर पर एक शाल भी भेजी थी। तारीख में इसके शवाहिद मिलते हैं। सिर्फ सुल्तान श्रृंगेरी मठ को ही नहीं, बल्कि श्रीरंगपट्टन, मैसूर, नंजनगुड़, बेंगलुरु, आरकाट, तिरुचिनापल्ली, डिंडुगल में मंदिरों को सुल्तान ने जागीरें अता की। नंजनगुड़ तालुक के किले में लक्ष्मीकांत मंदिर की चांदी के चाक, अदर बर्तन, एक प्लेट अब भी मौजूद है। नंजनगुड़ के मंदिरों के लिए सोने चांदी के पूजा पाठ की चीजें अता की थी, आज भी वहां पे हैं। मेलकोटे में नारायण स्वामी मंदिर बड़े खूबसूरत अंदाज में पूरे रवादारी के किस्से मैंने अपनी किताब में बयान किए हैं। जवाहरात से बर्तन, मेलकोटे नारायण स्वामी मंदिर के लिए सोने चांदी के बर्तन, कुछ शानदार जवाहरात से जुड़े बर्तन, एक जोड़ा ड्रम, एक दर्जन हाथी भी अता किए थे। और श्रीरंगपट्टन के रंगनाथ मंदिर में एक काफूरदान, 7 चांदी के प्याले आज भी मौजूद हैं, जो टीपू सुल्तान के मंदिर के तोहफे। इस मंदिर में, श्रीरंगपट्टन की श्रीरंगा मंदिर में आज भी मौजूद हैं उन टीपू सुल्तान के तहाइफ। मस्जिद की अज़ा और मंदिर की घंटी महल के अंदर बराबर सुनाई देती थी। ये थे हमारे बादशाह। और मैंने जब तहकीक की अपनी पीएचडी थीसिस के लिए, गंजाम के डॉक्टर आमिना खातून साहिबा मेरी उस्ताद मोहतरम की ईमा पर, गंजाम के 40 साल पहले 1977-78 में गंजाम के काली कवेली के पुराने घरों में जाकर 80-90 साल की पुरानी जो बुजुर्ग खवातीन थी, उनके सीने में जो खजाना था टीपू सुल्तान के बारे में, जो गीतें थी, मैंने रिकॉर्ड की हैं अवामी अदब के तहत। अवामी अदब की पीएचडी के थीसिस से मैंने रिकॉर्ड की हैं। उसके अंदर वो बादशाह को अवामी अदब में, अवामी गीतों में एकदम सेक्युलर माना गया है। टीपू सुल्तान शहीद रहमतुल्लाह अलैह अपने जमाने में एक रिवायत बन गए थे। उनकी बहादुरी, शुजाअत, रवादारी, पाकीज़गी के सिफात लोग गीतों में मुजस्सिम हो गई हैं। और वो
सुल्तान के तई अवाम की किस कदर अकीदत पाई जाती थी और किस कदर सच्चाई पर मुबनी थी, चंद नगमे समात फरमाएं। अल्लाह कने मंगती हूं दुआ बारे बार, मेरा बेटा होंदे टीपू जैसा सरदार। गावा गावा बचती नौबत व नक्कारे, टीपू के सिफ्तां के गुन गाए सारे। वफ्स टीपू के लोगा सारे जाने, अंग्रेजा भी उनकी बहादुरी को माने। मेरे अल्लाह टीपू की 7 मुल्कां तारीफ हो, जमीन से आसमां तक टीपू की तौसीफ हो। ऐसे गीते हैं। कौसर के पानी से हूर जहां धोती जी, उसके होठा पर तो टीपू की बात आई जी। मुंह भर भर को तारीफां करती सब लोगां टीपू की, जय जयकार बोलती हिंदुआ भी टीपू की। टीपू बादशाह के मुल्क में हिंदुआ मुसलमाना, तवज्जो फरमाएं, टीपू बादशाह के मुल्क में हिंदुआ मुसलमाना, दूध शक्कर मिलकर रहती वैसे भाया भाया। लिंगायता बमना मुसलमाना सारे, टीपू की नजर में सब जन प्यारे। दुआ मंगती मुसलमाना टीपू के वास्ते, दुआ करती बमना भी टीपू के वास्ते। मेरे अल्लाह कने दुआ ये मंगी जी, टीपू को मिलेंगे चांद सूरज की हयाती। ये तमाम गीतें मैंने ये साबित करने की कोशिश की है कि टीपू एक सेक्युलर बादशाह थे, रियाया परवर बादशाह थे। यही मेरा मकसद था कि जो भी जहनी इंतशार है हमारे आइंदा आने वाली नस्लों में वो ना रहे, उनके जहन साफ हों और हमारे बादशाह की मोहब्बत उनके दिलों में हो। और ये जो निसाब की तालीम से हमारा जो सबक निकाला गया था, आज फिर दोबारा मैं उसको जिंदा किया हूं अपनी किताब में। वही जो शेर टीपू सुल्तान शेर मैसूर की तस्वीर यहां पे आई है। यह एक खूबसूरत किताबचा है, टीपू सुल्तान की जिंदगी के तमाम वाकयात मौजूद हैं। और मैं इसने इस बात की कोशिश की है इसमें कि जहां तक हो सके हमारी नस्लें और आइंदा आने वाली नस्लें, यह जो जहनी खलफशार हुआ है, जो टीपू सुल्तान शहीद रहमतुल्लाह अलैह पर कीचड़ उछाला गया है, उसको साफ कर लें। टीपू सुल्तान एक सेक्युलर बादशाह थे, रियाया परवर बादशाह थे। ऐसे बादशाह की मिसाल सारी दुनिया की बादशाहत में नहीं मिलती। यही मेरा पैगाम है। ऐ शहीदे मर्द मैदान वफा, तुझ पर सलाम, तुझ पर लाखों रहमतें ला इंतहा, तुझ पर सलाम। हिंद की खिस्मत में रुसवाई का सामान था, वरना तू ही ईद आज़ादी का एक उन्वान था। वरना तू ही ईद आज़ादी का एक उन्वान था। अपने हाथों खुद तुझे अहले वतन ने खो दिया, अपने हाथों खुद तुझे अहले वतन ने खो दिया। आह कैसा बाग़बान शाम चमन ने खो दिया।